এই বাপাঙ্কর গীত মো বাপা হেলে শ্রী পঞ্চানন প্রধান তাঙ্কর গোটে গীত কটক মন লাইকি ছটকে আসে রে কটক মন লাইকি ছটকে আসে ঝিଅ ଆସ ହଉ ଝିଅ বড় সুন্দর পিলা তো কইলি মু যাহা পচারিবি মতে সত সত কইব আজনে সে কবাটরে ছাড় দবা সেটা তো গাই দিলে মু গোটে সেই বাপাঙ্কর গীত মো বাপা হেলে শ্রী পঞ্চানন প্রধান তাঙ্কর গোটে গীত চলা কটক মন লাইকি ছটকে আসে রে কটক মন লাইকি ছটকে আসে রে কটক মন লাইকি হাত কবল রূপ হাত কবল রূপ ছটকি দিছে কটক মন্ড নাইকি ছটকে আসে রে কটক মন্ড নাইকি পুরী জীব কি নথিব বার বেনি বেনি যাব পুরী জীব কি নথিব বার বেনি বেনি যাব উড়ে বালে ষোল বসা উড়ে বালে ষোল বসা ইচ্ছি হসে কটক মন্ড নাইকি ছটকে আসে কটক মন্ড নাইকি এবলাঙ্গিটি কাহার হইব সম্বলপুর এবলাঙ্গিটি কাহার হইব সম্বলপুর বৌদ্ধ বরণী কেছি কি শোভা দিছে কটক মন্ড নাইকি ছটকে আছে কটক মন্ড নাইকি ময়ূর ভঙ্গ বসন কেমা করে পরিধান ময়ূর ভঙ্গ বসন কেমা করে পরিধান কেন্দুঝর পরিহস মুখ বিকাশে রে কটক মন্ড নাইকি ছটকে আসে রে কটক মন্ড নাইকি সুন্দর গড় কুহে তো হইব যে
বেপা পপ সুন্দর গড়কু এত হইব যে বেপা পপ কলাহান্ডি ঝাড় শুনি কলাহান্ডি ঝাড় শুনি বুঝিবি তো সে রে কটক মন্ড নাইকি ছটকে আসে রে কটক মন্ড নাইকি ঠিকানার কপিরাসে যেহু পুঁজি ঘর বসে ঠিকানার কপিরাসে যেহু পুঁজি ঘর বসে করা পুটে ভোগ দেই করা পুটে ভোগ দেই লভিবি কিসে রে কটক মন্ড নাই ছটকে আসে রে কটক মন্ড নাই से शब्द ଆମର ଜିଲ୍ଲା କଣ ଜାଣିଛ? ଗଞ୍ଜାମ ଗଳାକୁ ଛାଇ ମାଜଣା କରିବି ରଖି ଗଞ୍ଜାମ ଗଳାକୁ ଛାଇ ମାଜଣା କରିବି ରଖି ଗଙ୍ଗା ଭାଷେ ସଂକୋପଣୁ ଗଙ୍ଗା ଭାଷେ ସଂକୋପଣୁ କଲିମାନ ସେ କଟକ ମଣ୍ଡ ନାଇ ଛଟକେ ଆସେ ରେ କଟକ ମଣ୍ଡ ନାଇ నీ పేరు ఏంటి? అమ్మ పేరు ఏంటి? అయ్యా పేరు ఏంటి? ఎక్కడి నుంచి వచ్చారు? ఎందుకు వచ్చారు? తెలుగు లేదు. నీకు ఏం పని ఇక్కడ అమ్మా? ଗାଳି କରୁଛି ହେଲେ ଝିଅ ମୁଁ ଯାହା କହିଲି ତମକୁ ଗାଳି କଲା ଭଳିଆ ଲାଗିଲା? ସେମିତି ଏକା ଲାଗିଲା ନା ମୁଁ ବୁଝିନୁ କିଛି। ଏଇଟା ଆନ୍ଧ୍ରା ପାଖ ଏ ପାଖ ଆନ୍ଧ୍ରା ତ ମୁଁ ଭାବିଲି ତେଲୁଗୁ ଝିଅ ଯାକ ପଳେଇ ଆସିଥିବ ସେମିତି ଲାଙ୍ଗା ୱାଇଲି ପିନ୍ଧିଛ ମତେ ଲାଗିଲା ତେଲୁଗୁ ଝିଅ ଭଳିଆ ହେଲେ ତମେ ତେଲୁଗୁ ଜଣା ନାହିଁ ତମକୁ? ନାଇଁ। ଓଡିଆ ଜାଣିଛ? ତମେ କିଏ? ତମର ବାପା କିଏ? ମା କିଏ? କୁଆଡେ ଆସିଲ? କଣ ପାଇଁ ଆସିଲ? ଏଠି ତମର କାମ କଣ? ତମର ଏଡ୍ରେସ ଟା ପୁରା ଖୋଲିକିରି କହିବ କିଲୋ ଝିଅ? ଏଡ୍ରେସ ଖୋଲି କହ। ଖୋଲ। खोलो खोलो जा पड़े खोल दियो ए तार खोलो खोलिबु झियो सुने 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 से खोला खोली बंद कर मु कोन कहली एड्रेस खोली कि कहयो माने तम ड्रेस खोलिया कथा कहली तमे कहले एड्रेस खोलो बोली एड्रेस मु खोलो बोली कहली झियो मते लज्जा शरम टिके अछि देखो पछपटे मां मौसी माने बसछथि एपट सब बुढ़ा लोक माने हमर बापा भाई माने बसछथि मु तुमको ड्रेस खोलिया कहली भलो मु तुमको कहली एड्रेस माने तुम ठिकाना एड्रेस एड्रेस खोलु कि ताको ड्रेस लो तो बोलबो कने नाही ये बड़ सुंदर दूध सेति आटा खोली तेणु करी शिखुछ रंगर अर्थ कोन जानि रंगर अर्थ जोठी नाली दिया है सेठी जानियो से हो डेंजर बुझिले से जागा को गले विपद मु केमिति टिके भले कि कथा कहबी से कथा कथा के खंडा काडी गले छु
ହଁ ଖଣ୍ଡା କାଢିକି ହାଣି ତେଣୁ କରି ମୋ କଥା ଶୁଣ ହଁ ତମର ଠିକଣା ଠିକଣା হ্যাঁ। মানে পরিচয় ପରିଚୟ শুনে শুনে আসে তারপরে আমি কইছো ভলা হ্যাঁ আমি তিনি জন আচ্ছা। আমি তিনি জন কেস হেলে হ্যাঁ। তম বাপার কোন গলা ଝିଅ ভলিবল ତମକୁ କଣ ଖରାପ କହିଲି ନାଇଁ ତମେ ଯାହା କଲ ଭଲ କଲ କହୁଛି ଆମେ କଣ ଖରାପ କଲୁ ଏମିତି ଧକିଆ ମାରିବାଟା ଭଲ ତମେ ଝିଅ ପିଲା ମୁଁ ହେଲି ପୁଅ ପିଲା ମୁଁ ତମକୁ ପଚାରିଲି ତମ ନାଁ ଗାଁ କୋଲ ଝିଅ ତମର ଯଦି ଶ୍ରଦ୍ଧା ଅଛି କହିବ ଯଦି ଶ୍ରଦ୍ଧା ନାହିଁ ମନା କରିଦବ ଏତେ ଲୋକ ଦେଖୁଛନ୍ତି ଆମର ପୁଅ ପିଲା ମାନଙ୍କର ସମ୍ମାନ ଅଛି ନା ନାଇଁ ଲ ଝିଅ ଝିଅ ପିଲା ହାତରୁ ମାଡ ଖାଇଲେ ଆମର ଇଜ୍ଜତ ରହିବ କଣ ଭୁଲ କହିଲି না ହେଲେ ତମେ ଯାହା କଲ ମୁଁ ମଧ୍ୟ ସେଇଆ କରିବି ଆମେ ଯେମିତି ହାର ଆମେ ଯେଉଁ କରି କହିଲୁ ତୁମେ ଯେବି ପଛକୁ ସେଇ ପରି କୋଇନ୍ତି ପେଲି କହି ହାତ ନଗେଇକି ଆମେ ତମ ପଛରେ ଅଛୁ ତମେ ପଛରେ ଅଛ ହଁ ହଁ ଧାଡି ନାଗିଛୁ ତମେ ଯେମିତି କହିଲ ମୁଁ ସେମିତି ହଁ କହିବି ସିମିଟି ଏକା କହିଅ ଝିଅ ଶାସ୍ତ୍ର ଗୋଟେ କଥା କହୁଛି କଣ ବୋଲି ଆତ୍ମା ଜ୍ଞାନ ପରମ ସୁଖ ଆଚ୍ଛା ପର ଜ୍ଞାନ ଭୟାବହ ହଁ ଆର ଅର୍ଥ କଣ ବୁଝିଲ କଣ ନିଜ ବୁଦ୍ଧିରେ କୁକୁର ହେଇଯିବ ପଛେ ପର ବୁଦ୍ଧିରେ କେବେ ସାହୁକାର ହବନି ଝିଅ ପରର ବୁଦ୍ଧି କେବେ ହେଲେ ଶୁଣିବ ନାହିଁ ତାପରେ ଝିଅ ପିଲାର କଥା ଯିଏ ଶୁଣିଲେ ସେ ଶୁଣା ତିନି ପାଞ୍ଜିରୁ ଗଲା ତମେ ହଉଛ ଝିଅ ପିଲା ତମ କଥା ମୁଁ ଶୁଣିବି କିଲ ଝିଅ ମୋର ନାକ ତଳେ ନିଶ ଅଛି ବୁଝିଲ ଯେତେ ଯାହା ହେଲେ ମୁଁ ପୁରୁଷ ପିଲା କାଇଁ ଆଜ୍ଞା ତାଙ୍କର ଅଛି କଣ ଝିଅ ହଉ ଏ ହସାଟା ବେଶୀ ଦିନ ନାଇଁ ଲ ଝିଅ ନାଇଁ ନାଇଁ ହସିଲେ କାହିଁକି ଗୋଟିଏ ଟଙ୍କା ଦେଖୁଛ ଟଙ୍କା ଗେଣ୍ଡୁ ଟଙ୍କା ଦେଖିଛ ତାର ଦିଟା ପାଖ ଅଛି ଗୋଟେ ପଟେ ଚିତ୍ତ ବୋଲି ଆଉ ଗୋଟେ ପଟେ ମାଖ ବୋଲି କହୁଛ ବୁଝିଲେ ସେମିତି ହସିବ ଯଦି ବେଶୀ ତାହେଲେ ବେଶୀ ଜଲ୍ଦି ଏକା କାନ୍ଦିବ ତମର କାନ୍ଦିବାର ସମୟ ପଳେଇ ଯାଉଛି ଆଗରୁ ମୁଁ କହୁଛି ତମେ ମତେ ହାତ ଲଗେଇଲ ମୁଁ କଣ ଛାଡିଆ ପିଲା ତମେ କଣ କରିଅ ମୁଁ କଣ କରିବି ହଁ ସେମାନଙ୍କର ଡର ଭୟ ନାହିଁ ଅଣ୍ଡରା ପିଲାକୁ ପଚାରୁଛି ତମେ ଆମକୁ କଣ କରିଦବ କଣ କରିବି ଦେଖିବ କଣ କିଏ लो କେଡେ ଭରସା ତୋର କିଏ लो କେଡେ ଭରସା ତୋର ତାକୁ ଅଛୁ ଆସି ଅଧରାତିର ତାକୁ ଅଛୁ ଆସି ଅଧରାତିର କିଏ लो କେଡେ ଭରସା ତୋର କିଏ लो କେଡେ ଭରସା ତୋର ଅଧରାତ୍ର ସମୟରେ ଆସିକି ତମେ ଯେମିତି ନା ଧରିକି ଡାକୁଛ ତମକୁ ଟିକେ ଡର ଭୟ ଲାଗୁନି କିଲୋ ଝିଅ ନାଇଁ ନାଇଁ ଏ ଛାତିରେ ଭିତି ତ ଟିକିଏ ନାହିଁ ଛାତିରେ ଭିତି ତ ଟିକିଏ ନାହିଁ ରାତିରେ ଆସିଛୁ କହକି ପାଇଁ ଦେଖ ଆଜ୍ଞା କିଏ ଆସିଥିଲେ ମତେ ଏମିତି କହିବ ଗୋଟିଏ ଝିଅ ପିଲା ଅଣ୍ଡରା ପିଲା ପାଖକୁ ଯଦି ଆସିବ ରାତି ଅଧରେ ସିଏ କେବେ ଖୋଲିକିରି କହିବ ମୁଁ ୟା ପାଖକୁ ଆସିଛି ବୋଲି ଏଗୁଡାକୁ କଣ ନାହିଁ ଜାଣିଛ ଏ ଲଜ୍ଜା ସରମ ତୁ ନାହିଁ ଖାତର ଲଜ୍ଜା ସରମ ତୁ ନାହିଁ ଖାତର କିଏ लो କେଡେ ଭରସା ତୋର କିଏ लो କେଡେ ଭରସା ତୋର ବେଶୀ ରକମ ବୁଝିଲ ମୁଁ ରାଗିଲେ ତମେ ଏଠି ଆଉ ରହିପାରିବନି ଝିଅ ବୁଝିଲେ ଭଲରେ ଭଲରେ ପଚାରୁଛି ତମ ନାମ ଗ୍ରାମ କହିବ ନା ନାଇଁ ନାହିଁ
न कहले कौन कर जानिछ ए परिचय जदि न देबु तोर परिचय जदि न देबु तोर नाक कान काटी देबी तोहर के बा तमे हैं के मु किए जानि न ना मते चिनि न ना ए सळा अर्जुन कौन कहलु मूर्ख ए सळा अर्जुन तमाने सळा हेबी छोट छोट कथा को तमे धइले हो गया आउ एगुडा सामान्य कथा छोट कथा को धरि राखुछ तमे अरे ना हैं तमरी सळा बोली डाकिबु ये सळा अर्जुन कर बोली कहबारु केडे राग देखो आउ देखो सळा बोइले कोन सळा बोइले कोन मु तम भौणी की बाई जोरी होउछ तमाने मु सळा ताले तमे कोन हबा मोर सेडे भाग्य काई है गया हां मोर सेडे बड़ भाग्य काई सळा बोली डाकुछ हैं टिके बस बस ना गा सब जगह आइबो टिके पले हैं चला ए अर्जुन करमु चौकीदार अर्जुन करमु हबिलीदार किएलो केडे भरोसा कर किएलो केडे भरोसा कर मु कहली कोन कोन कहला मु तुमको परिचय पचारुची परिचय पचारछ हैं तमे भलरे भलरे कहबो ना नहीं ना नहीं नाही घरु तमे नहीं टाका घुसी पळिया जमा आज्ञा तो बड़ सुंदर पिला गुडा को आछथि अच्छा मु केते प्रकार पचारुची आज्ञा सते मते ना गा को नाहंती हां ताले कोन करबा रे तो रखे दो हैं ताले मु पते कहै छी सुना तमे कहियो हां काई देखिया को हैं अरे बांध ए पासानी हत मुंडकु करा अर्जुन रे बांध तो ए पासानी हत मुंडकु करा अर्जुन रे अरे राक्षसी चक्षु के किनारे माया बेछ धरी आसी अछु निचारात्र रे बांध दूत ए पासानी हत मुंडकु करा मोर पराक्रम बिहियाकु निसे होइलानि बाम गजाने अज्ञान मोर पराक्रम बिहियाकु निसे चिरति जसे उरुप छिदिन कपि धौए पुलरे बांध तू तो पासनी हत मुंडकु करा अर्जुन रे बुद्धि किछि भल नाही लज्जियो तू तो देखे तते मार दो बोली मु तो पटिया भारुची तू सोला मते ठेलु ता ऊपर जे तो हाथ रे उडे धरती तो पेटाडे पसी गेला सरजी ए तू तो रखे छी ताली तुम्हारा नाम के कहि बाकी रही नाही हुंची तो मु तो केते बड़ घुंची पड़ी
ତମେ ମାରିବ ମତେ ମାରିବ ମାରୁନ କିଏ ମନା କଲା ମୁଁ ହେଲେ ମରିବାକୁ ପ୍ରସ୍ତୁତ ଅଛି ତାହେଲେ ମରଣକୁ ବି ଭୟ ନାହିଁ ମନ୍ଦିରା ଖାଇଦଉ ନା କଣ ଖାଇବି अच्छा बोले से मरी गले तोते एडिकी रक्षा नहीं राक्षसी मरिबो निश्चय मरी गले उपास रे कने रहबो ए चलो प्रस्तुत हो जाओ अरे नुनी थिले नई थिले नारी जीवन सहारी पठाई दियंते चालीवानी पुरी श्री गुरु कहई के से नहीं बुझिबा मारिले रातरे धमा तो मुंडे को करा हो शीघ्र जाई राक्षस को कर तू बंधन अच्छा बंधन करिया को भाषा लगी थु हैं नमक में कहि देले शीघ्र छोड़ी देबो एई जो कहीं केम होती के दोइबो छल्ला होलिया काने होतो आगे रे मूर्ख ये सब बयस दोष मार देबे हार दी वो तो झियो पिलाटा को टेम्पर देखेले हो हैं देखिबो गोटे गजा भेंडिया ता पाकू जाई के बड़ सब देखेले हो हां झियो पिलाटा को मार दी बोले के मारि परियो मरिबो निश्चय केमती मारियो आगे विपरी मारिबो देखिबो तुम राग न है हां हाणी देबी तू तो हो हो पोरे हारिबो जागर तो काई की बोले झियो पिला को छुईले छुआन हां सेटा देखो मु कोई भी बोललो ताके कोइ दे आज्ञा धोइले सिना किए मारियो तार लांगोटा को तुम धरि पारुनो खाली धरि की छाड़ीले हबनी तेणु कोई फसाई दो बुझिले से धर दे थांता लोक देखु कोन भाबी लोक खराब भाबिए बोली से धरनी अंधार हले से धरि धरिले मारिबो निश्चय नले काली पहांतिया को धरिबो लाइट लागी लोक माने सब ओछन से धरि ए तो डरी धरुनी अरे से सब नहीं